अउ कहूँ मोला बूंदी खाए बर नइ मिलिस ना, त मैं तोर सबो कुरथा मन ला चाब चाब के चीर दूहूँ। तहूँ ह बे एकदम एक नंबर दिखत हस खउराहा कुकुर असन, एकदम सेम टू सेम। बड़े जन झिल्ली धरे हंव थैली में बूंदी बर। मैं आपके समक्ष एक छोटा सा गीत प्रस्तुत करने जा रहा हूँ। कृपया गलतियों पर ध्यान ना देवें, देना ही है तो ध्यान के जगह पैसा देवें। तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है। प्यार करना है तो देश से करो, औरों में क्या रखा है। आज 26 जनवरी के दिन हरे, आज तो बूंदी खाए बर स्कूल जाए लगिच। बूंदी ला कामे झोंकवाहूँ यार, झिल्ली में, झोला में कि बोरी में? नहीं यार, बोरी में तो दे नहीं तइसे लगथे बूंदी ला, ओकर ले अच्छा झिल्ली धर के चल देथों। नहीं नहीं यार, झिल्ली तो कम पड़ जाही, झोला च ला धर के चल दूहूँ। झोला च ह ठीक रही, एक झोला झोंकवा के लाहूँ बूंदी ला। अउ रोज 10 दिन ले खाहूँ बइठ के घर में रोटी सन। गांकर रोटी में बूंदी खाबे त मस्त लगथे साले ह, मीठा मीठा। बाबू कहाँ चल दे फेर यार, दिखत नहीं हे, ओकरे सन तो जाहूँ स्कूल बूंदी झोंकवाए बर। बाबू, ए बाबू गो, कहाँ हस, जल्दी आ तो गा। का होगे रे चुचरू, काबर चिल्लावत हस मोला रे? आई, ते कहाँ ले आथस बाबू? मैं ह तोला घर में होही कहिके घर में कुकुर असन चिल्लावत हों, अउ ते ह कहाँ ले घूम के आवत हस गा? मैं तो खेत डहान ले आवत हों रे, चना में पानी ढील के। काय होगे बे, बता। बाबू, आज 26 जनवरी हरे गा, त चल ना जाबो स्कूल बूंदी झोंकवाए बर। अरे बेटा, मोला अभी काम हे रे, मैं अभी नहीं जा सकों स्कूल। अपन भाई सन जा, इही लेही तोला स्कूल। अरे भोभला बेटा, तोर भाई ला लेग जा स्कूल रे, बूंदी खवा देबे एला। ये सारे टूरा ला नहीं लेगों गा, ये उहें जाके मोर फबित्ता करवा देथे। तोर काय फबित्ता करवाही बे, चुपचाप लेग तोर भाई ला स्कूल। अरे ये टूरा ला मैं स्कूल लेगहूँ, अभी ले त ये कटा जाही बइठे बइठे। काबर की बूंदी ला आखिरी में देथे, तुमन आखिरी में आहू आराम से। हव चुचरू बेटा, ले हमन आराम से जाबो स्कूल, बूंदी झोंकवाए के बेर। अउ कहूँ मोला बूंदी खाए बर नहीं मिलिस ना, त मैं तोर सबो कुरथा मन ला चाब चाब के चीर दूहूँ। पहिली ले बता दे रहिथों, काबर की बताए बात बने होथे। अरे मिलही ना बे, ते चुपचाप रहा साले चुचरू। चल गा, मैं जावत हों। कइसे रे फोसवा करेला हो, तुमन नहा के आहो धुन नइ आहो बे? तहूँ कइसे गोठियाथस रे भोभला? 26 जनवरी के दिन कहीं बिना नहाए आबो यार। सबसे पहिली ते बता रे भोभला, ते नहास कि नहीं नहास? काबर की 4 दिन में एक घांव तहीं नहाथस, अउ हमन ह तो 2 दिन में एक घांव नहाथन। अबे उसन बात नहीं हे रे, मैं नहा के आहों आज। हमर गांव के स्कूल में 26 जनवरी के प्रोग्राम देखबो कहिके मैं ह 4 बजे ले उठ के नहा हों। वहाल कर जाड़ लगत रहिस बे, तभो ले मैं नहाए बर कोई कमी नहीं करे हों। मैं ह एकदम फेस वॉश में मुंह ला धो धो के नहा हों रगड़ रगड़ के। मोर मुड़ी में मैं ह शैम्पू तको लगा लगा के धो हों। ले बताओ बे, मोर मुड़ी ह चमकत हे धुन नी चमकत हे? वाह, तोर मुड़ी ह तोल कर ह चमकत हे बे। जइसे रात कन कुकुर मन के आँखी बरथे ना, उसने तोर मुड़ी ह बरत हे अभी, चकमिक चकमिक। अउ मैं कइसे दिखत हों भाई, बता ना, नहाए हुए असन दिखत हों धुन नहीं? तहूँ ह बे एकदम एक नंबर दिखत हस खउराहा कुकुर असन, एकदम सेम टू सेम। तब ठीक हे रे भाई। अउ ते ह रे साले कढ़ी कुछु तैयारी करे हस धुन नहीं बे? अरे तैयारी करे हों ना भाई, कइसे तैयारी नहीं करहूँ? बड़े जन झिल्ली धरे हों थैली में बूंदी बर। अबे साले बूंदी बर तो झिल्ली हमू मन धरे हन, लेकिन कुछु तैयारी करे हस धुन नहीं तैयारी करे हस बे भाषण उषण दे बर? अरे कहाँ भाषण उषण देवत बइठे रहिबे उहें यार, दूसर ह गाना उना गाही, भाषण उषण दिही तेला सुनहूँ मैं ह, अउ आखिरी में बूंदी झोंकवा के घर आ जाहूँ। हाँ त रे सारे तोर पूरा ध्यान ह बूंदीच में हवे का रे? साले 26 जनवरी के दिन कुछु भाषण उषण दे देते ना, नान नान लइका मन के पुरता नहीं हस ते ह रे कढ़ी। अरे भाई तुमन मोर पाछू ला छोड़ दो यार, तुमन एकदम मोर हाथ धो के पीछे पड़ गए हो। चलो भाई जल्दी, नहीं तो लेट हो जाही हमन ला जाए बर। हाँ बेटा, सबो झन आगे नहीं रे? हाँ सर जी, हाँ सबो झन आगे हे, बूंदी खाए मिलही कहिके। हाँ बेटा ठीक है, चलो मंच का कार्यभार संभालो अब। जी गुरुजी, अभीचे संभालत हों। 1 किलो बूंदी उपराहा देबे मोला। Hello mic check, hello hello hello. मैं सबके आन बान शान, नहीं होय मोर बिना कखरो काम, नाम है मोर छोटा डॉन। गणतंत्र दिवस के आप जम्मो झन ला हार्दिक हार्दिक शुभकामनाएं। जो लोग गणतंत्र दिवस के शुभ अवसर पर प्रस्तुति देने के लिए अपना नाम लिखवाए हैं, मैं उन सभी का नाम एक एक करके बोलूंगा। कृपया करके ध्यान से सुनहू अउ चुपचाप मंच में आहू दौड़त दौड़त अपन प्रस्तुति दे बर। तो सबसे पहले मैं नाम लेना चाहूंगा कुमारी आकांक्षा, कक्षा 8वीं से आएं और अपना प्रस्तुति देवें। सबसे पहले मैं आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं देना चाहती हूँ। हाँ हो, तहूँ ला शुभकामनाएं। अब ले जल्दी अपन प्रस्तुति चालू कर। यहाँ पर उपस्थित समस्त ग्रामवासी, सम्माननीय शिक्षकगण एवं मेरे प्यारे सहपाठियों, मैं आपके समक्ष एक छोटा सा गीत प्रस्तुत करना चाहती हूँ। कृपया गलतियों पर ध्यान न देवें। वाह भाई, गलती में तो ध्यान दे लगिच यार। बूंदी बस खाए बर थोड़े बइठे हन हमन ए मेरन। ये सारे कढ़ी ते चुपचाप बइठबे धुन नी बइठस रे, नहीं ते तोला भगा दूहूँ रे साले ए मेरन ले। बिचारी लइका ह गीत के प्रस्तुति देवत हे, तेखर तारीफ करे ला छोड़ के ते ह गलती में ध्यान दिहूँ किथस रे साले नकटा। कहूँ जादा तीन पाँच करबे ना तो तोला इही मेरन नचवाहूँ रे साले, ओखर बाद बूंदी देवाहूँ तोला। अरे भोरहा होगे भाई भोभला, माफ कर दे रे, फेर ते ह मोला मत नचवाबे भाई, मैं ह चुपचाप बइठे हों यार। यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने, मौसम है नीली चादर ताने, अंबर है नदी सुनहरी हरा समंदर है ये सजीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। अरे यार बूंदी कतेक बेर दिही, मोला भूख लगत हे। अबे साले कढ़ी ते चुपचाप बइठबे धुन नी बइठस रे। के जनम के भूखे हरस रे साले ते ह? तोर पेट में कुकुर घुसर गे हे का रे साले ते? मैं दुनिया बाहिर तहीं भूखा गे हस। संगवारी हो, हमर देश के हे गजब कहानी। बइठे हे इहाँ बड़ा बड़ा ज्ञानी, अउ ज्ञान देवत हे अपन मनमानी। अब मैं बुलाना चाहत हूँ कक्षा 7वीं से करिया कुमार, आएं अपना प्रस्तुति देवें। मैं आपके समक्ष एक छोटा सा गीत प्रस्तुत करने जा रहा हूँ, कृपया गलतियों पर ध्यान ना देवें, देना ही है तो ध्यान के जगह पैसा देवें। हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलो भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। हाँ साथियों, तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है। तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है। प्यार करना है तो देश से करो, औरों में क्या रखा है। वाह वाह, क्या बात है, क्या बात है, एक नंबर बात बोलेस रे छोटा डॉन। चलो बेटा, अब धूप भी हो रहा है और समय भी हो चुका है लंबा, तो इसलिए जल्दी से अगला प्रस्तुति अनाउंस करो और कार्यक्रम को यहीं समापन करो। हाँ मैडम, हाँ, बस एके ठन प्रस्तुति बचे हे, हमर गांव के आन बान शान। अब आने वाला है भोभला डॉन। कृपया भोभला डॉन आएं और इस शुभ अवसर पर दो शब्द कहें। अबे भोभला जा रे, तोर नाम बुलावत हे। अउ साले बने बने कहिबे, आंय बांय मत कहि देबे मंच में जाके, नहीं ते मोर फबित्ता हो जही। चलो। वाह रे साले पकलू, ते मोला अइसने समझ लेहस का बे? अरे नहीं यार, उसन नी कहत हों मैं हा। ले जा भाई, ऑल the best. मेरे प्यारे ग्रामवासियों, सम्मानित शिक्षकगण और मेरे प्यारे साथियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं। दोस्तों, आज ही के दिन 26 जनवरी 1950 को हमारा संविधान लागू हुआ और भारत एक संपूर्ण गणराज्य बना। हमारा संविधान हमें समानता, स्वतंत्रता और न्याय का अधिकार देता है। यह दिन हमें अपने कर्तव्यों को याद दिलाता है और देश के प्रति जिम्मेदार नागरिक बनने की प्रेरणा देता है। आइए हम सब मिलकर अपनी देश की एकता, अखंडता और गरिमा बनाए रखने का संकल्प लें। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। बोलो भारत माता की जय। बोलो भारत माता की जय। जय जवान, जय किसान। जय जवान, जय किसान। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नी कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके किथे रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।